ये हरे सब सो सो के उठ गे हे, 8, 8:30 बजत हे, मैं अभी उठत हूँ। ये मोर बिस्तर रिहिस हे, एमे दीदी बच्चा मन, वो में पापा, और दूसर कमरा में दीदी जीजू मन अपन बच्चा ला लेके सोए रिहिस। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। और आप मन स्वस्थ हो, मस्त हो, ऐसे मैं आशा करत हूँ। और संगवारी हो, अगर मोर वीडियो पसंद आथे तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। चलो अब वीडियो में आगे बढ़ते हैं। संगवारी हो, अब वो समय हो चुके हे कि मोर मम्मी, पापा, दीदी सब जावत हे और मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगत हे, काबर कि 3 से 4 दिन रहिस हे, मोला कुछ करे ल नहीं पड़िस हे और मोर पूरा फैमिली रहिस हे और अभी बिल्कुल भी अच्छा नहीं लगत हे, फिर से अकेला हो जाहूँ। और शाम के समय जात हे, दिन भर इतना अच्छे से रहे, बहुत मिस करत हूँ, इतना दूर रहित हूँ तो। और मोर मम्मी, पापा, दीदी सब जात हे तो अच्छा नहीं लगत हे। तो अभी आप मन ला दिखाहूँ जात हुए। तो वीडियो के अंत तक बने रहिहू, ताकि आप मन देख पाओ आज के दिनचर्या ला दिन भर के। सब उठ गे हे, दोनों बेटा मन बस लेटे हे, पूरा बिस्तर लगे हुए हे। चल बेटा पी, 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 रुद्र पी। हाँ ठीक, अभी पी, चल दूध पी जल्दी। तो अभी बनत हे ये चाय। सुबह सब लाल चाय ही पीथे, अदरक वाला। तो संगवारी हो, होली के दूसरा दिन के शुरुआत नाश्ता में मोर जीजू बनात हे पोहा, और ये पूरा तैयारी करके रख चुके हे। और एती अंडा के भुर्जी भी बनाए हे। और मोर जीजू के खास बात हे, एक सब्जी में तो खाए नहीं, वो अपन मन के जब तक नहीं बनाए। और ये अभी पोहा बनत हे, ओती बर चाय बन चुके हे। और ये सबसे बड़े कुक, जीजू ले इतना बड़े अधिकारी नहीं होना रहिसे, कुक होना रहिसे। और संगवारी हो, ये भी बता दो कि जेन मैं बिरयानी बनाए बर सीखे हूँ, उहू ला मोर जीजू ही सिखाए हे। ये हमर जीजू अभी खावत हे। क्या बोलते जीजू? मलबेरी। हाँ? मलबेरी। मलबेरी। मलबेरी हमारे यहाँ पेड़ है सहतूत के। वो अभी दीदी के कपड़ा सुखाई चलत हे, सब बच्चा मन बाहर हे और ये बच्चा मन चाय बिस्किट खात हे। पापा तो पूरा सफाई कर ही डाले हे, कल इतना ज़्यादा फैले रहिस हे। और यहाँ पर पानी वानी भी भरा गे हे। अच्छा नहीं, नहीं, बंटी मम्मा खा रही है, हम लोग ने खा लिया। बस मैं बस पेट चल रही थी, पहले तो हो नहीं पा रही थी। और दीदी कपड़ा वगैरह सुखात हे अभी, और देखथन आज दिन भर में का होथे, आप मन ला दिखाऊँ। क्या खा रहे हो दोनों बहन? हाँ? ए! अरे यार! मुझे तो दिखा दो, मुझे तो दिखा दो। तो अभी हम लोग सुबह हो चुके हैं, हम लोग बिस्किट खा रहे हैं। और मैं आज जाने वाली हूँ। ये जाने वाली है छत्तीसगढ़। अरे, छत्तीसगढ़ में तो है। हाँ, पर मेरे घर का नाम छत्तीसगढ़ लग रही है। घर का नाम नहीं बेटा, बिलासपुर जा रही है। बिलासपुर। ओ मोर मम्मी पापा, आप मन देख सकत हव, अभी छरा छिटका करत हे। जब से मम्मी पापा आए रहिस हे, ऐसी ही रोज छरा छिटका करे, जेकर नाम से पूरा चातर और एकदम सुंदर हो गे रहिस हे मोर क्वार्टर ह। पापा ह रोज गोबर बिन के लाए और सुबह गोबर ल घोले और मम्मी के साथ मिलके ऐसी ही सुबह सुबह छरा छिटका करे। होली के दूसरा दिन इतना अच्छा सफाई कर डले रहिस हे कि आप मन देख सकथव, पूरा क्वार्टर ह कितना साफ सुथरा दिखत हे कि मैं बता नहीं सकौं। और ये मोर मम्मी पापा के राहत ले ही रहिस हे, अब मैं शायद ही ये सब कर पाहूँ। तो संगवारी हो, मम्मी पापा दीदी जीजू मन के जाए से पहिली हमन जात हन आदिवासी गांव बबा ला दिखाए बर। दीदी ला थोड़ा प्रॉब्लम हे और मम्मी जात हे और मोर पूरा बच्चा मन भी जात हे, ये रुद्र भी जात हे। तो वो जेन बबा हे तेन जड़ी बूटी और प्राकृतिक चीज से इलाज करथे और आप मन ला भी जंगल के नजारा भी दिखाऊँ। जंगल नहीं, फंगल। अच्छा, क्या? फंगल। हाँ? फंगल बोल रही थी। फंगल, फंगल। अच्छा। रुक ना बेटा, अब मोर बेटी आप मन ला कुछ सुनाही। चलो बेटा। ऐगिरि नन्दिनि नन्दित मेदिनि। जोर से। ऐगिरि नन्दिनि नन्दित मेदिनि विश्वनोदिनि नन्दनुते गिरिवर विन्ध्य शिरोदिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते भगवति हे शिवि कण्ठ कुटुम्बि भूरि कुटुम्बि भूरि गिरि जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्य कपर्दिनि शैलसुते। तो कैसे लगिस आप मन ला मोर बेटी के ये माता के, का हरे, जो भी है, आप मन जरूर। तो अभी हमन संगवारी हो जात हन रेगाडंडी गांव। ये जंगल के रास्ता से जाथे, तो आप मन देख सकथव कितना हरियाली, हरा भरा हे जंगल ह। और रास्ता में बहुत ही मजा आइस हे हमन ला, गाना सुनत सुनत गे हन। यहाँ पूरा भुट्टा के खेती होथे, बंगाली मन करथे, वो भी आप मन देख सकत हव। पूरा तैयारी चलत हे, सब पैकिंग वगैरह करत हे। जीजू गाड़ी साफ करत हे जाए से पहले अपन। बाय दद्दे, लव you भाटो, भाटो। मोर बेटा रोवत हे जाए बर। कल जाएंगे बेटा, कल जाएंगे हम लोग बब्बा। तो फाइनली संगवारी हो, मोर मम्मी पापा दीदी जीजू सब चल दिस। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला जरूर लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू।